हाँ भागवान, के करे मका? कुछ ना करती, जाडा आ रहा है, बाजरा देखूं थी माड़ा किसा के है, तेरा के बीमारी सै? बीमारी तने बेरा आज के सै? के सै आज? बेरा कोन्या तने? ना, मन्ने ना बेरा, के होया? आज 35 साल हो गए म्हारे ब्याह ने। अच्छा। हाँ, आज म्हारी एनसरी है। एनसरी? हाँ। या के हो है? वे बालक नहीं मनाया करते बाहर जाके। छोरे मन्ने देखे बहुत एनसरी मनाण जा हैं। वा एनसरी है म्हारी, 35 साल हो गए म्हारे ब्याह ने। क्यों बुढ़ापे में अंग्रेजी काटे है? 35 साल हो गए, हो गए तो हो गए, मेरा ना ही बुढ़ापे में कुछ याद रहता। अच्छा, तेरा कुछ नहीं याद रहता? जवानी में तो बड़ी जलेबी खाया करती मंगा मंगा के एनसरी पे। हाय, जलेबी के, मैं तो दारे के हाथ की बर्फी भी खाया करती, न्यू तो मावे की। हैं? के कही? कुछ ना कही। सुणे तो मन्ने सारी सै, कदे मन्ने तू बहरा मानती हो। हाँ। हाँ, मैं जाणू उस दारे ने भी और उसने रामफल ने भी। ठीक सै? ठीक सै, तू अपना काम कर ले, कितना ना मैं तो दारे ने रामफल का कुछ कहती। काम कर तू अपना। काम मैं करूंगा, मैं तो न्यू बताऊं था, म्हारी एनसरी आज। ठीक सै। चाल किते घूमण चालेंगे, तेरा जी करता होता है। काम कर लेंदे, मैं ना जानती किते। चलो भाई, हम तो अपना काम कर लेंगे। एक भी नहीं मानती म्हारी तो। हूँ तो एक बात तो है, देख के बेरा लग गया, 35 साल क्यूकर चले गए म्हारे, बेरा भी ना लग गया। कोड पे 35 साल हो गए, इसा लागे जणु ते काल परसों ब्याह होया था म्हारा तो। तन्ने ना बेरा लग गया, क्यों? जिंदगी में कुछ करया हो तो बेरा लग गया। खाया अर ग्या अर सो गया। मन्ने बूझ के देख, मेरी 1.5 इंच लंबाई घट गई, मेरे पाँ घिस गए, धंधा पीट पीट के थारा। तन्ने तो बेरा ही ना लग गया, मेरे मुंह पे गुलझट पड़ ली, तन्ने बेरा ना लग गया। क्यूकर खा रहा है इतना बुढ़ापे में, काम क्यों ना देख लेता को? के चाहवा जिला का चश्मे बैठ गया मेरे स्यामी आड़े। घणी नहीं बोल रहे है, अपनी सुसरी के इसी कोहणी मारूंगा, याद रखेगी। बुढ़ापे में भी नहीं टकती, सारी हाण सींग पिनाए रहे तू। हाँ, आ गया ना अपनी असलियत पे। न्यू मन्ने बेरा लग गया ना, 35 साल हो गए तेरी कोहणी खा खा कर, गाल खा खा कर। मेरे तै बात मत करया कर ना, तू मत भोंक्या कर मेरी गेल्या। छक ली मैं तेरे तै। कदे तेरा जी बोल पड़या करे, आगे मेरी ये जरूरत पड़ेगी बुढ़ापे में ही भी। तेरी क्यां में जरूरत पड़ेगी बुढ़ापे में? तू चालता बनना, अच्छे 3000 रुपये पेंशन और आ जाएगी। तो ये मन्ने जान बूझ के घिट्टी में गूठा दे दे, मर जाऊंगा, तेरी पेंशन बन जाएगी। हाँ, पेंशन भी ना बंधन देता। मार दे मन्ने तू, मन्ने बेरा शुरू तै मन्ने देख कर राजी कोन्या कती। अपना काम कर ले, मेरी गेल माथा ना मारे बस। माथा ना मारे। काम करने दे मन्ने। गोडे पे ढंग तै भी रह लिया करे। हाँ, ढंग तै रहना, मन्ने गोली मार दी। सारी हाण ताती होई रहे। तू ना करण दे पीसणा मन्ने, अपना काम कर ले, मन्ने तो और भी 50 काम। लेकिन देने मेरा भी को घड़ी पीछा छोड़्या कर, मैं भी छक रहा हूँ तेरे तै। हाँ। दादा, मेरा स्कूल में एडमिशन करवा दो। एडमिशन करवा दूं? हाँ दादा। हाँ बेटा, एडमिशन तो करवा दूं। वो तेरा बाबू कित गया, उसने ले जा। दादा, मैं ले गया था ने पापा ने, वो मैडमां पे लैन मारण लग गया पिछली बार। मैडमां पे लैन मारण लग गया? हाँ। बड़ा कोच का बीज है वो तो भाई। और मैं न्यू कहूँ, कति न्यू का न्यू अपनी माँ पे गया है, इसी रांड वा थी, उन्ने भी न्यू जवानी में न्यू। हाँ दादा, आप चलो मेरी गेला। मैं न्यू था बेटा कित बुढ़ापे में दुखी करे मन्ने, अपने बाबू ने ले जा, पर चल कोई बात नहीं, मैं ये चल लूंगा। ठीक सै दादा। बिना काम नहीं चल रहा। चल तू न्यू कर, तैयार हो, लत्ते बदल। ठीक है दादा। मेरा ना ये लत्ते भी सारी हाण, ये पैंट क्यूकर पाड़ दी तन्ने गोड्या पे था बेटा? ना दादा, ये वो डिजाइन सा दादा, यो आजकल का। अच्छा, यो फैशन है? हाँ, आजकल यो चल रहा दादा। ओ तेरी के बेटा, म्हारे टाइम में तो किते ना ये लत्ते पाटे होड़ पहर लिया करते थे, न्यू कहा करते, इनका कुछ नहाना खाना ना कोन्या। ना दादा, ये भी यो फैशन आ रहा है। आजकल का फैशन हो गया। चल बेटा, इन्ने तो बदल। ठीक सै दादा। स्कूल में जाना, स्कूल की ड्रेस पहर ले और चल तैयार हो। ठीक सै दादा। हाँ, ले मैं आऊँ, चल लगे। ठीक है दादा। ठीक है बेटा। सुणे सै के, के काम लाग रही सै तू? सारी हाण काम करे जा सै, कोडा आराम भी कर लिया करे। ये लत्ते सुखाऊं थी पोता पोतियां के, घाम आ रहा सै। तू बता, क्यों मेरे पाछे मंडरान लाग रहा सै आज तड़के का? मैं तै न्यू कहूं था, एक आधी बे मेरी तारीफ भी कर दिया कर, देखिए कितना सुथरा लागू सूं आज तै मैं। तारीफ तो तू भी कदे मेरी ना करता, नया दामण पहर रही, नया चुंदड़ ओढ़ रही, तन्ने तो ना करी मेरी तारीफ। तारीफ तै मैं तेरी कर दूं रोज। हाँ। पर तेरी तारीफ करण जब भी आऊं ना, जब भी ये तेरी मूछ दिख जा सै मन्ने, अर मूछ दिखते तो मन्ने इसी लागण लाग जा, तू जाणू तन्ने मैं भाई साहब कह दूं। अर जै मैं बुढ़ापे में भाई साहब तन्ने कहण लगी कि तो ढकणी में चून घाले हांडैगा, भाई साहब कह दूं। चल, अपना काम कर। अच्छा, छोड़ इन बातां नै तू। हाँ। मैं न्यू कहूँ था, भोलू का एडमिशन कराण जा सूं स्कूल में। हाँ। अर तेरे ताईं कुछ ल्याणा हो तो बता दे खाण का। मेरे ताईं तो कुछ मत ल्याइए, अपणे ताईं एक मैलखोरा ल्याइए। एडियां में ओड ओड तै रेड़ पाट रही है, डाकिया आके चिट्ठी फंसा जा, तन्नै बेरा भी ना लाग्गै। ओहो। सुण, छोड़ इन बातां नै, तू मन्नै गेल्या ले चाल, अपणी गेल्या। मान्नै कोन्या? ना। स्कूल में जागी तू, जाणै को कक्खा स्कूल में जागी। मैं है ना, अपणे गाम की दो बै शिक्षा मंत्री रह री सूं, तन्नै के बेरा? ओहो, थम जा शिक्षा मंत्री, गाम में कुण शिक्षा मंत्री लाग्या करै, न्यू तो बता दे मन्नै। अरे थारे गाम गवार सै उरे के सारे गाम, अरे म्हारे गाम में तो जुकर सरपंच मेंबर बण्या करै ना, वे तो 5 साल में बणै, हर साल शिक्षा मंत्री बण्या करै म्हारे गाम में, तन्नै ना बेरा। जाणू हूँ, जितनी झूठ बोलै तू, 35 साल हो गए मेरे धोरै, इतनी झूठी हद तै भी ज्यादा तू। के झूठ बोल के तेरे जहाज डुबो दिए मन्नै? न्यू कह थी, हाँ। बोल्या, मेरी छोरी नै तो सिलाई कढ़ाई सब किमे आवै है, तेरे तो एक मेरा पट्टे का कच्छा ना सिमता। मन्नै सिलाई आंती हो चाहे ना, थारे सारे कुणबे के मुंह सींध राखे सै के ना, जिदन की आई सूं। बोल पावै कोई सा? चालो ना स्कूल में, वार हो लाग री, जब देखा जब लड़ते रहो हैं। तावळे चालो, वार हो लाग री मन्नै स्कूल में, दाखला भी करवाणा सै मेरा। चल। मैं भी चालूं बेटा, चल। मानने नहीं तू। ना, मैं ना चालूं, मानने। सोनिया, बाहर। चल, रांड मानने कोन्या तू, स्कूल में जाएगी तू, उड़ै के मोड़ देख के आओगी स्कूल में जाके? तू मोड़ देख के आओगा, तू देख के आओगा तो मैं भी देख के आऊंगी। चाल कोई बात नहीं, पर उड़ै रहिए, जुबान नै माड़ी कंट्रोल में राखिए, कदे उड़ै घणी टैं टैं करै, ना तो जाड़ पे इसे मुक्के मारूंगा मेरी सासू की के। जाड़ पे मार ले पहले, गली ओ दादा, रुक जाओ ना, घरां भी टैं टैं, याड़ै भी कितना तो चपले चाल लिया रो, सारे रोला करते रहो, सारे का मेरा जुलूस काढ दिया तुमने। इसका ना, तू आ जा मेरी दादा, सही तरियां चाल लिया करो। देख ले। या ना मानना किसे की भी। वो थारी मास्टरनी कोट बस आओ, ये झूठा हो गया। रुक जाओ दादी, बाहर थोड़ी देर में। हाँ जी ताई जी, आइए। के ताई जी, कुण से नेक तै बोली, तेरे तै 2 साल छोटी सूं, ताई जी। ताई जी, ऐसे गुस्सा नहीं किया करते। हाँ। बताइए ताऊ जी, मैं आपकी क्या हेल्प कर सकती हूँ? ओ, ताई तो ताऊ बाली। हाँ जी। के हेल्प करेगी तू? छोरे का रिश्ता करवा दे, और के हेल्प करेगी? ओए, तू तो वो था दाखला करवाना, पहले ना बताई रिश्ते ताईं, सूट काढ्या हूँ नया सा। इस जबान नै डाट ले, या इतनी चालै जो साहब की बामणी चाल्या करै, ना तेरे जाड़ पे इसा मारूंगा, याद रखेगी। रुक जाइए ताऊ जी। बेटा, आप पहले कहाँ पे पढ़े हो? जी, यो तो तूड़ी आले में पढ़्या करता। जाडा सै ना, मेरे मांस बनी रह सब। ताई जी, मेरा मतलब है, पहले कौन से स्कूल में पढ़ता था? जी, मैं बाबा वाले स्कूल में पढ़ रहा हूँ पहला। वेरी गुड। आप कुछ सुना सकते हो, कुछ जो आपने याद किया हो या पहले आपको पता हो? सुना दे बेटा। मोटो ले ले, फोटो ले ले, लागे घणी। ओ पप्पा, रुक जा, रुक जा। मैडम, न्यू कहूँ थी, पतासे घाल का कटोरी बांटते होते एक गीत मैं भी सुना दूँ, है? ताई जी, ये स्कूल है, यहाँ गीत बागली का प्रोग्राम नहीं चल रहा है। आपको कोई निबंध, एसे कुछ आता हो तो आप वो बता, और सुनाओ। मैडम जी, सब कुछ आवा, कुछ भी सुन लो मेरे पे। फादर का एसे सुना दूं मैडम जी? हाँ जी। I have many father, but Rampal is my bad father. ओहो। ए, मरेगी पानी और उसका आराम तै पी लेना। के हो गया? आए बेटी, तेरा ब्याह हो रहा सै? थोबड़े तै नहीं दिखती, सलगम बरगा कर रही, कितनी दुखी सै बेचारी। ब्याह होड़ आदमी का एक सा मुंह होया करे, क्यूकर कर री बैंगन सा बेचारी। लो मैम, आपके घर से फोन है। मैं थोड़ी देर में बात करती हूँ, आप उनको अभी रोक के रखो। मैम, एक बार, बहुत बार आ गई, एक बार बात कर लो। ओहो। हेलो। हेलो मम्मी, इन स्कूल आळां नै फेर आठवीं में फेल कर दी। बेटे, ये क्या बात होती है? आपको मैं क्या पढ़ा रही हूँ, क्या कर रही हूँ मैं आपके साथ? आप तो बेइज्जती करा रहे हो मेरी। चलो अच्छा, कोई नहीं, मैं आके बातें करती हूँ आपसे। भाजने की तैयारी कर लो अड़े। क्या बात होगी? भाज लो। क्या था ये? क्या हुआ ताई जी, क्या हुआ? बैठिए आप। कुछ नहीं मैडम जी। के बैठिए, तेरी अपनी छोरी तो दो बै फेल होली, सब सुन लिया मैंने। म्हारे पोते ने तू घंटा पढ़ाओगी, बाछड़ी सी। चल। सुनिए तो सही ताई जी। चलो अपने घर। होली बेबे थारी पढ़ाई। ओहो।